बृहस्पति आंतरिक शांति पृथ्वी शांति शांतिरोषध्याय शांति बृहस्पति शांति विश्व देवता शांति ब्रह्मा शांति ओम सर्व शांति शांति में भवन्तु। ओम सामुखे जुगाड़ दिया जुगाड़ दे मेरे बेसिक से है शौक नहीं, तेरे जैसे कि ये ब्लॉक कहीं। मेरे बेसिक से है शौक नहीं, शो ऑफ न कर तू इतना, तेरे जैसे कि ये ब्लॉक कहीं। हवा में ज्यादा उड़ना ये प्यार समझाऊं कितनी बार। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणि नमोस्तुते। सौमांगल्य सिद्ध्यर्थे गुरुकटाक्षार्थम अनुग्रहार्थं च गुरु प्रार्थना। ध्वजाय विद्महे त्रिणिहस्ताय धीमहि तन्नो गुरुः प्रचोदयात्। गणत्रकारकस्य अनुग्रहार्थं शुक्रः प्रार्थना शुक्रगायत्री। भार्गवाय विद्महे धनुर्हस्ताय धीमहि तन्नो भृगुसुतः प्रचोदयात्। बोलो श्याम रामचंद्र की जय, बोलो सीता मैया की जय। शंकर भगवान शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गणध्वजा मंगलम गंगा नारायण हरि हरि। ओम गंगा नारायण हरि हरि। ओम गंगा नारायण हरि हरि। ओम विष्णु एर मध्य विष्णु विष्णु। ओम श्री गंगा नारायण हरि हरि। ओम गंगा नारायण हरि हरि। ओम गंगा नारायण
हाँ बोलिए। ओम विष्णु विष्णु ओम विष्णु ओम कलिजुगे कलि प्रथमे चरणे बुद्धावतारे भूलोके जम्बूद्वीपे भारतखंडे बांग्लादेशे पुण्य क्षेत्रे पुण्य ग्रामे श्री नंदलाल चंद्र गौर। हाँ नाम बोलिए। लड़की का नाम परमा रानी गौर। पिता का नाम क्या है? बाबुल गौर। बाबुल गौर। ओ महा प्रथम पुत्री है। प्रथम पुत्री कन्यादान। आपका नाम बोलिए। अनिल से माघ मासे शुक्ल पक्षे शुक्रवासरे। प्रेम से बोलो श्री हरि भगवान की जय। बोलो पंच देवता की जय। बोलो सिद्धाता गणेश की जय। 3 बार जल छोड़ेन और ऊपरे আর জোগাড় দেন। ओम श्री ओम गंगे च जमुने च गोदावरी नर्मदे सिंधु कावेरी च विष्णु विष्णु। बोल कहाँ? बोल नारायण हरि हरि। ओम गंगा नारायण हरि हरि। ओम गंगा नारायण हरि हरि। ओम गंगे च जमुने च गोदावरी नर्मदे सिंधु कावेरी। China China লাগবে আমায়, work hard নিজের পয়সা কামাই, Miss Independent man, I don't even need a জামাই। Oh oh oh, ছেলেটা go oh oh, I said no oh oh, leave me alone oh oh। আমার হৃদয়ে বলে তোমায় চিনা। ओम श्री गौरिये नमः। ओम श्री कलश गणेशाय नमः। ओम लक्ष्मी नारायणे नमः। बोलो श्री हरि भगवान की जय। बोलो पंच देवता की। बोलो अहम कन्या करणम समर्पयामि। अहम कन्या माने हम ग्रहण करते हैं। बोलो श्याम रामचंद्र की जय। अपन থেকে দায়িত্ব আপনার শেষ। হ্যাঁ নমস্কার করে উঠে যান, খালি দক্ষিণার সময় আসবে। বলো শ্যাম রামচন্দ্র কি জয়। হাত পাও হাই হিল স্নিকার্স পরানো পুর বাঁধা পাঁচ, জিন্স টপ পরে কন্যা ছাদনা তলায় যায়, দেশি ভিড়ে ছমছমা ছম ঠুমক ঠুমক চাল, কন্যা গাজল চোখের ইশারায়, বাজে ঢোল সানায় বাজে অঙ্গে ওঠে ঢেউ, ঘরে এলো ফ্যাশন কুইন লাল টুকটুক বউ, ব্যাক সিটে সেলফি নিয়ে বাড়ছে ফলোয়ার, কন্যা শরমে মুখ ঢেকে যায়, গলে যায় বাটার শাটার পিছলে পড়ে চাঁদ, যে দেখে ঝটকা লাগে আমার রূপের ফাঁদ, তাকালে খালি চোখে ঝলসে ওঠে চোখ, দিন রাত বরবাদ হয়ে যায়। লাটে রাঙা হলো কোনে বগো, মালা বদল হবে এ রাতে, আজ মালা বদল হবে এ রাতে। ডিজে এবার আমাদেরটা হবে নাকি? লাজে রাঙা হলো কোনে বউগো, মালা বদল হবে রাতে, আজ মালা বদল হবে রাতে। লাজে রাঙা হলো কোনে বউগো, মালা বদল হবে রাতে, আজ মালা বদল হবে রাতে। উতলে ওঠে যৌবন তার ঝলকে পড়ে প্রেম, বান্ধবীদের মাঝে কন্যা কাঁপায় ফটো ফ্রেম, দুরু দুরু বুকে কন্যা ডেটিং সেটিং যায়, লাচুক লাচুক মুচকি হাসি আর চোখেতে চায়, গলে যায় বাটার শাটার পিছলে পড়ে চাঁদ, যেই দেখে ঝটকা লাগে এমন রূপের ফাঁদ, তাকালেই খালি চোখে ঝলসে ওঠে চোখ, দিন রাত বরবাদ হয়ে যায়। লাজে রাঙা হলো কোনে বউগো, মালা বদল হবে রাতে, আজ মালা বদল হবে রাতে। লাজে রাঙা হলো কোনে বউগো, মালা বদল হবে রাতে।
কিছু বদলে গেল, কত না ভাগে हर हर महादेव। तारों का चमकता गहना हो, तारों का चमकता गहना हो, फूलों की महकती वादी हो, उस घर में खुशहाली आए, जिस घर में तुम्हारी शादी हो। तारों का चमकता गहना हो, फूलों की महकती वादी हो, उस घर में खुशहाली आए, जिस घर में तुम्हारी शादी हो। আমি যাচ্ছি বাবা, আমি যাচ্ছি, আমি যাচ্ছি বাবা, আমি যাচ্ছি। চোখ মুছে মুখ তোলো, স্নেহের বাঁধন খুলো, চোখ মুছে মুখ তোলো, স্নেহের বাঁধন খুলো। এবার তোমায় দিতে যে হয় যাবার অনুমতি। বাবা খেয়াল রেখো তুমি তোমার প্রতি, বাবা খেয়াল রেখো তুমি তোমার প্রতি। সোহাগ দিয়ে যদি করলে আমায় বড়, কেন তবে এমন করে কন্যাকে পর করো। এই যদি গো নিয়ম নীতি, এই সমাজের বিধান, হাসি মুখে করো বাবা কন্যা সম্প্রদান। তবে কেন কান্না চোখে এ কোন অনুভূতি? বাবা
বাবা খেয়ালে রেখো তুমি তোমার প্রতি, বাবা খেয়ালে রেখো তুমি তোমার প্রতি। অফিস যাবার সময় যখন থাকবো না আর আমি, চশমা নিতে ওষুধ খেতে ভুলো না গো তুমি।